जय जोहार संगवारी हो, आप मन के हमर चैनल मनी छत्तीसगढ़िया में बहुत बहुत स्वागत हे। संगवारी हो, जैसे कि आप मन ला हमन वादा करे रहेन कि आप मन ला रोज हमर छत्तीसगढ़ के अद्भुत ऐतिहासिक अउ प्राकृतिक जानकारी से अवगत कराबो, त आजो आप मन बर एक ठन अद्भुत जानकारी लेकर आए हन संगवारी हो, जो कि हे हमर छत्तीसगढ़ में एक ठन जगह, ऐसे चौक, जहाँ एक झन स्वतंत्रता सेनानी ला फांसी दे गे रिहिस। तो संगवारी हो, आप मन के मन में सवाल उठत होही, ऐसे कौन सी जगह है और ऐसे कौन स्वतंत्रता सेनानी है जहाँ ओला फांसी दे गे रिहिस? त कौन दे रिहिस, ओकर उत्तर तो आप मन जानते हो संगवारी हो। अगर स्वतंत्रता सेनानी है तो अंग्रेजे मन दे होही। तब वो काबर दे गे रिहिस हे, कहाँ दे रिहिस और कौन ला दे रिहिस, त ओकर जानकारी आप मन ला मैं दूँ। तो संगवारी हो, ये बात हरे 10 दिसंबर सन 1857 मा जय स्तंभ चौक मा संगवारी हो, सबके आगू में पूरा बाजार भर संगवारी हो उपस्थित रिहिस हे। वहाँ हमर छत्तीसगढ़ के प्रथम स्वतंत्रता सेनानी शहीद वीर नारायण जी ला संगवारी हो सबके आगू मा फांसी दे दे गिस हे। काबर? क्योंकि वो हा आजादी बर लड़त रिहिस हे, ओला गुलामी पसंद नहीं रिहिस संगवारी हो। वो हमर छत्तीसगढ़ ला, हमर पूरा भारत ला आजाद कराना चाहत रिहिस, ओकर सेती अंग्रेज मन ओला फांसी दे दिस 10 दिसंबर सन 1857 मा। अब संगवारी हो, बात उठे कौन हरे शहीद वीर नारायण, वो कहाँ पैदा होइस? अगर आप मन नहीं जानत हो त, वैसे अगर आप मन छत्तीसगढ़िया हो त ओकर बारे में तो जानते हो, तभो मैं बता देथव संगवारी हो। शहीद वीर नारायण जी संगवारी हो एक ठन व्यवसायिक रिहिस संगवारी हो, मतलब वो हा व्यापार करे, अउ ओकर जन्म सोनाखान जोंक नदी के तीर म संगवारी हो सन 1795 में होए रिहिस हे। तो संगवारी हो, अतना हमन ला क्रूरता झेले ल पड़े हे अंग्रेज द्वारा, अतना हमर मन के जो स्वतंत्रता सेनानी हे तेकर मन के संगवारी हो फांसी हो गे, ओकर मन के जान ले लिस। तो सोच लो संगवारी हो, कितना मुश्किल से हमन ला ये आजादी मिले हे। तो एकर महत्व हमन ला समझना चाहिए संगवारी हो, अउ हमर प्रदेश, हमर देश ला आगे बढ़ाए बर हमर योगदान देना चाहिए। ओकर मन के योगदान ला तो हमन उतना दे नहीं पाबो संगवारी हो, पर अपन हद से जितना हो सके, अपन तरीका से जितना हो सके उतना हमन ला योगदान देना चाहिए हमर प्रदेश, हमर देश ला आगे बढ़ाए बर। त ओकरे सेती संगवारी हो, 10 दिसंबर ला हर वर्ष छत्तीसगढ़ मा बलिदान दिवस के रूप में मनाया जाथे हमर शहीद वीर नारायण जी के याद मा। त संगवारी हो, अगर आप मन ला ये वीडियो पसंद आए होही त हमर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करो, अउ अगर आप मन हमर चैनल में नवा आए हो संगवारी हो त सब्सक्राइब करे के बाद बेल आइकन प्रेस करे बर झन भूलो। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।